खैरपुर नाथन शाह जे ॻोठ मुराद कोसो वेझो ट्रक ऐं लोडर रिक्शा में टक्कर, 4 ॼणा फोतन में 2 औरतूं भी शामिल, लाश अस्पताल मुंतकिल। हुकूमत तरफां आवाम खे ईद जो तोहफ़ो, पेट्रोल जे अघ में 10 रुपया 20 पैसा फ़ी लीटर घटाई, डीज़ल 2 रुपया 33 पैसा फ़ी लीटर सस्तो कयो वियो। नाणे वारी वज़ारत तरफां जारी कयल नोटिफिकेशन मूजिबि पेट्रोल 258 रुपया 16 पैसा ऐं डीज़ल 267 रुपया 99 पैसा फ़ी लीटर थी वियो। वज़ीर आज़म हाफ़िज़ जो चवणु आहे त पेट्रोल 10 रुपया 20 पैसा ऐं डीज़ल 2 रुपया 33 पैसा सस्तो कयो वियो आहे। 1 जून ते बि हुकूमत तेल जे अघनि में घटाई कई हुई। हज रुकन की शुरुआत लखे हाजी सगोरन मिना आबाद हर पासे लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक जो पर सदाऊं। हज जो सब खां वॾो रुकन वक़ूफ़ अरफा अॼु अदा कयो वेंदो। बाकरी ईद में बाक़ी 2 ॾींहं मालपुड़ियुनि में पीह वधी वई, अघु वधीक हुअण सबबि ख़रीदार परेशान, वापारियुनि तरफ़ां महांगाई जो जवाब ॼाणे ड्रोन जा अघु घटि करण खां इनकार। मुख़्तलिफ़ हंधनि ते जानवरनि खे सींगारण जा स्टॉल क़ाइमु थियनि ऐं तॾनि जे विकिरे में पिणु इज़ाफ़ो। कराची जे कमिश्नर समुंड में विंझण ते 2 महीननि लाइ पाबंदी लॻाए छॾी। नोटिफिकेशन में चयो वियो आहे त समुंड में 4 ऐं गैर मामूली छोलनि खे नज़र में रखंदे पाबंदी लॻाई वई आहे। शहरी पाबंदी ते सख़्ती सां अमल कनि। पाबंदी 14 जून खां 13 अगस्त ताईं हूंदी। रोहिड़ी में पुरानी टूल प्लाज़ा वेझो घरू अणवंता माउ ऐं धीउ क़तल, जवाबदार शेर अली बखरानी पंहिंजी भाॼाई नूर ख़ातून ऐं भाइटी ज़ाहिदा खे गोलियूं हणी क़तल करे छॾियो। किपरे वेझो दलियार वारे इलाइक़े मां नौजवान जो तशदुद थियल लाश ते पुलिस जो चवणु आहे त लाश जी सुञाणप नाहे थी सघी, वधीक जांच कई पई वञे। खैरपुर पुलिस अगवा थियल दराज़ा शरीफ वासी नौजवान खे घोसपुर मां बाज़ियाब करे वरितो। SSP खैरपुर जो चवणु आहे त 25 ॾींहं अॻु ओटाणे आवाज़ ते रिखिजी अगवा थियल मोहम्मद हाशिम शेख खे हिफ़ाज़त सां बाज़ियाब करायो वियो आहे। कराची जे इलाइक़े जुमा ॻोठ में मुबैना पुलिस मुक़ाबिलो, 2 ॾोहारी ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार। कोरंगी पुलिस तर्जुमान जो चवणु आहे त ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार ॾोहारनि जी रिहान ऐं वकास तो सुञाणप थी आहे। जवाबदारनि वटां 2 पिस्टल ऐं फुरथियल मोबाइल फोन हथ कया विया। पाकिस्तान T20 वर्ल्ड कप खां ॿाहिरि थी वियो। अमेरिका ऐं आयरलैंड विच में मैच बरसात सबबि न थी सघी। ॿिन्ही टीमुनि खे 1-1 पॉइंट मिली वियो। अमेरिका जी टीम 5 पॉइंटनि सां सुपर 8 मरहले लाइ क्वालीफाई करे वरितो। पाकिस्तानी टीम हाणे आयरलैंड सां आख़िरी मैच खेॾंदी। पाकिस्तान जी क्रिकेट टीम 16 जून खां पोइ वापसि अची वेंदी। ऐं T20 वर्ल्ड कप जी मैच में ॾखण अफ्रीका नेपाल खे मुक़ाबले बाद 1 रन तां शिकस्त ॾेई छॾी। 116 रन्स जे जवाब में नेपाल जी टीम 7 विकेटुनि जे नुक़सान ते 114 रन्स ठाहे सघी।